नमस्ते, प्रणाम। हम आप सबके भाई गायक अनिल चंद्रवंशी। चैत के महीना बा, थोड़ा सा 2 लाइन आप लोग के बीच में रखा था। हर स्वागत करे रघुनंदन के होलिया में अवध के लोग स्वागत करे रघुनंदन के होलिया में अवध के लोग। सौंसे बदरिया चिर के रावे, सौंसे बदरिया चिर के रावे, नर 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 नो दर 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 नर न। हर स्वागत करे रघुनंदन के होलिया में अवध के लोग स्वागत करे रघुनंदन के होलिया में अवध के लोग। नजर के बान मत मारा सवरिया, तू धरा जइबा। इस गाने को जो भी राइटर लिखे हैं, मैं उनको तहे दिल से अभिनंदन करता हूँ। ये गाना में कितना दर्द छिपल बा, इस गाने के माध्यम से हम लोग बयां कर रहे हैं आप लोग के बीच में। नजर के बान मत मारा सवरिया, तू धरा जइबा। नजर के बान मत मारा सवरिया, तू धरा जइबा। नजर के बान मत मारा सवरिया, तू धरा जइबा। इनाम पहिले से बदनाम बा, तू और बदनाम करा जइबा। नजर के बान मत मारा सवरिया, तू धरा जइबा।